নমস্কার দর্শক বন্ধুরা। বন্ধু, আপনার জীবনে কি অভাব অনটন লেগেই রয়েছে? টাকার মুখ দেখার জন্য আপনি কি দীর্ঘদিন ধরে অপেক্ষা করে রয়েছে? আয় হচ্ছে কিন্তু সেই আয় টিকছে না? তাহলে আজকের এই ভিডিওটি শুধু আপনার জন্য, কারণ আজ আমরা নিয়ে এসেছি এক অলৌকিক কুবের মন্ত্র। এই মন্ত্র শুধু ধন সম্পদই বাড়ায় না, এই মন্ত্র জীবনে নিয়ে আসে এক স্থিতিশীলতা, তার সঙ্গে সঙ্গে নিয়ে আসে সুখ এবং সমৃদ্ধি। সনাতন শাস্ত্রে এই কুবের দেবতাকে ধন সম্পদের অধিপতি বলা হয়। তাকে বলা হয় কোষাধ্যক্ষ। প্রাচীন কাল থেকে বর্তমান সময় পর্যন্ত বহু ব্যক্তি এই মন্ত্র জপ বা শ্রবণ করে রাতারাতি কোটিপতি হয়েছে। শাস্ত্রমতে প্রতিদিন এই কুবের মন্ত্র জপ বা শ্রবণ করলে জীবনে কখনো ধন সম্পদে অভাব দেখা দেয় না। এই মন্ত্র এমন এক শক্তিশালী কম্পন তৈরি করে যা ব্রহ্মাণ্ড থেকে ইতিবাচক ধনশক্তিকে আকর্ষণ করতে পারে। তাই বলছি বন্ধুরা, প্রতিদিন আপনার মূল্যবান সময় ব্যয় করে অবশ্যই শ্রবণ করুন এই কুবের মন্ত্রটি। এই মন্ত্রই আপনার জীবন পরিবর্তন করে দেবে। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার শ্রবণ করি সেই শক্তিশালী কুবের মন্ত্রটি। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায় নমঃ। ওং শ্রীম ওং হ্রিম ক্লিম শ্রীম ক্লিম বিত্তেশ্বরায়
वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ क्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः।
ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं
वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः।
ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं
वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः।
ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ॐ ह्रीं क्लीं